नमस्कार मु प्रसाद आपण मानक स्वागत करुच्ची पीके यूट्यूब क्लास को। सो आमे गत एपिसोड मानक अष्टम श्रेणी गणित बहिर सेट प्रक्रिया विषय आलोचना कर सारी। तो सिक्वेन्शियली आमे बर्तमान नवम श्रेणी सेट प्रक्रिया आउ सेट्र प्रयोग विषय गणित बहिर आलोचना करवा ताकि पिला सब जिन सुविधार बुझा सुविधा बुझीपारे से सब जिन। सो आसतु आलोचना करवा सेट प्रक्रिया एवं सेट्र प्रयोग नवम श्रेणी गणित बही। ठीक उपक्रमणिका इंट्रोडक्शन। विंश शताब्दी गणित शास्त्र चमक सृष्टि करते सेट तत्वर स्रष्टा होती विख्यात जर्मान गणितक जॉर्ज कैंटर, जमीक आम अष्टम श्रेणी अलरेडी पढ़ी सारी। सूर्य विहुन ग्रह मान जपर निष्प्रभ और निस्तेज हो जाती सेट तत्व बिना गणित शास्त्र विभिन्न विभाग तथा ज्यामिति बीजगणित कलन शास्त्र इत्यादि अवस्था ठीक से होता है। सेट तत्व गणित को सहज और सुंदर कर जटिल गाणितिक तत्व को सरल और सावलील भाव में विश्लेषण कर मुख्य भूमिका ग्रहण कर। पूर्व श्रेणी में तुम्हें माने सेट व यार उपादान सेट्र लिखन पद्धति ससीम सेट असीम सेट शून्य सेट उपसेट संबंध सूचना पाइबा सह सेट प्रक्रिया संयोग छेद और अंतर संबंध पाठ कर। एसह सेट गुड़िक मध्य संपर्क तथा सेट गुड़िकर धारणा स्पष्ट करने भेन चित्र भेन डायग्राम आवश्यकता उपलब्ध कर। अध्याय से प्रक्रिया तथा अन्य किसी नूतन प्रक्रिया संबंध में आलोचना करा। पूर्व पाठ आलोचना पर्यालोचना। सेट संबंध में तुम मैंने अष्टम श्रेणी पढ़ी तथ्य गुड़ सामान्य रूप पुनः आलोचना प्रथम करवा। सेट व यार उपादान सेट एंड इट्स एलिमेंट्स। सेट व सेट्र उपादान ए दुईटर संज्ञा ना मात्र आमको एक सेट एस व एक वस्तु जहाँ को आम एक्स लिखि सूचाइबा आम कहीपर जे एक्स बिलोंग्स टू एस अर्थात एक्स एस सेट्र एक उपादान किंबा एक्स डजंट बिलोंग्स टू एक्स अर्थात एक्स सेट्र एस रो उपादान नुहे। एक आम अलरेडी अष्टम श्रेणी पढ़ी सारी। सेट को प्रकाश करने दुईटी प्रणाली व्यवहृत होता है सेगुड़िक है तालिका प्रणाली बा टेबुलर और रोस्टर मेथड आ गोटे सूत्र बा सेट गठनकारी प्रणाली बा सेट बिल्डर मेथड। तालिका प्रणाली रे कुटिल बंधनी मध्य उपादान गुड़िक लिखा जाए जेपरिक एस इज इक्वल टू 1 2 3 4 5 एस इज इक्वल टू 1 2 3 4 5 एस इज इक्वल टू 1 2 3 4 5 n is equal to 1 2 3 4 5 6 dot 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 dot. This is এটা সসীম সেট এটা অসীম সেট s টা হচ্ছে সসীম সেট n টা হচ্ছে অসীম সেট। ঠিক सूत्र पद्धति এই দুটি সেট কু উপাদান মানক সাধারণ ধর্ম কু ভিত্তি করে লেখা যায় যেপরি কি s is equal to x such that x एक गणन संख्या व 1 less than equal to x greater than equal to x less than equal to 5. So n is equal to x such that x एक गणन संख्या এই সেটটাকু s is equal to 1 2 3 4 5 এই সেটটাকু से सूत्र पद सेट माने जोटा कहले आमे सेट गठनकारी प्रणाली आ गोटे तालिका प्रणाली दीटा प्रणाली आमे लिखि परिबा सेटटा। तो सेही एका एस इज इक्वल टू यही सेट्टा को ही से पुणी से सेट गठनकारी पद्धति लिखिले पुणी से n इज इक्वल टू 1 2 3 4 5 6 डट डट असीम सेट को से पुणी सेट गठनकारी प्रक्रिया लिखिले x इज इक्वल टू n इज इक्वल टू x सच दैट x एक गणन संख्या। ससीम और असीम सेट फाइनाइट एंड इनफाइनाइट सेट। जदि कौन सी सेट्र उपादान गुड़िक गोटी गोटी कर गणिले गणन प्रक्रियार परिसमाप्ति घटे तेबे संख्या सेट्टी एक ससीम सेट अटे। पुणी थर मुझे कहीदे जदि कौन सी सेट्र उपादान गुड़िक गोटी गोटी कर गणिले गणन प्रक्रियार परिसमाप्ति घटे माने आमे जदि कौन सी सेट्र जेकोसी सेट्र जेतिकी एलिमेंट अच्छी गणिकी आमे काउंट करि पारुचंती तेबे से संख्या सेट्टी एक ससीम सेट अटे। अन्य पक्षरे यही गणन प्रक्रियार परिसमाप्ति न घटुले उक्त सेट्टी एक असीम सेट अटे। मुझे ये एग्जांपल रे आपको बताऊँ s इज इक्वल टू 1 2 3 4 5
এটা ଗୋଟେ ସସୀମ ସେଟ୍। ଆମେ ଗଣିଦେଲେ 1ରୁ 5 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଂଖ୍ୟା ଅଛି, ତାପରେ ଆଉ କିଛି ନାହିଁ, ମାନେ ସେ 5ଟା ଏଲିମେଣ୍ଟକୁ ନେଇ ସେଟ୍ଟା ଗଠିତ। କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ସେଟ୍ରେ n = 1 2 3 4 5 6 ପୁଣି ଡଟ୍ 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 ଅନଲିମିଟେଡ଼, ଅସୀମ ସେଟ୍, ଇନଫାନାଇଟ୍ ସେଟ୍। ତାହେଲେ ୟାକୁ କୁହାଯାଏ ଇନଫାନାଇଟ୍, ୟାକୁ କୁହାଯାଏ ଫାଇନାଇଟ୍, ୟାକୁ କୁହାଯାଏ ଇନଫାନାଇଟ୍। ଯେଉଁଥିରେ ଗଣନ କରିବାର ବା କେତେ ଏଲିମେଣ୍ଟ ଅଛନ୍ତି ତାକୁ ଆମେ ଗଣିକିରି ସ୍ଥିର କରିପାରୁନାହାନ୍ତି। ସୋ ସେଇ କଥାକୁ ସେଇଠି କହିଲେ କ'ଣ, ଯଦି କୌଣସି ସେଟ୍ର ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଗଣିଲେ ଗଣନ ପ୍ରକ୍ରିୟାର ପରିସମାପ୍ତି ଘଟେ, ତେବେ ସଂଖ୍ୟା ସେଟ୍ଟି ଏକ ସସୀମ ସେଟ୍ ଅଟେ। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ଯଦି ଏହି ଗଣନ ପ୍ରକ୍ରିୟାର ପରିସମାପ୍ତି ଘଟେ ନାହିଁ, ଉକ୍ତ ସେଟ୍ଟି ଏକ ଅସୀମ ସେଟ୍ ଅଟେ। ସସୀମ ଆଉ ଅସୀମ ଭିତରେ ଫରକଟା ଏଇଆ। ମୁଁ ଆଉ କେ ରିପିଟ୍ କରୁନି, ଏତିକିରେ ଆପଣମାନେ ବୁଝିଯାଇଥିବେ ବୋଲି ମୋର ଆଶା। ତେଣୁ ଚାଲନ୍ତୁ ତଳକୁ ଯିବା। ଏକ ସସୀମ ସେଟ୍ ଏର ଉପାଦାନମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟାକୁ ମୋଡ୍ ଏ ଦ୍ୱାରା ବା କାର୍ଡିନାଲିଟି ବା ଏ ଦ୍ୱାରା ସୂଚାଯାଇଥାଏ। କାର୍ଡିନାଲିଟି ଶୂନ୍ୟ ସେଟ୍, ଏମ୍ପ୍ଟି ସେଟ୍ ଅର୍ ନଲ୍ ସେଟ୍। ଯଦି କୌଣସି ସେଟ୍ ଉପାଦାନ ବିହୀନ ତେବେ ସେହି ସେଟ୍କୁ ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ କୁହାଯାଏ। ଏ ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ ବିଷୟରେ ଆଉ ଥରେ ମୁଁ ରିପିଟ୍ କରିଦେଉଛି। ମୋଡ୍ ଏକ ସସୀମ ସେଟ୍, କାହାର କହିଲେ ଏଇଟା ମୁଁ ଆଉ ଥରେ ବୁଝାଉଛି। ଏକ ସସୀମ ସେଟ୍ର ଉପାଦାନମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା, ଏର ଉପାଦାନମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା ଯଦି ମୁଁ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ବତେଇବି, ନମ୍ବର ଅଫ୍ ଏ ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ଏ ମୋଡ୍ ଏ ବା ନମ୍ବର ଅଫ୍ ଏ, n ବନ୍ଧନରେ ଏ ଲେଖାଯାଏ। ମନେକର ମୁଁ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଆପଣଙ୍କୁ ବତେଇବି, ଏଇ s = 1 2 3 4 5, s = 1 2 3 4 5। ତ ଏ 1 2 3 4 5 ହେଲେ ଏସ୍ର କ'ଣ ହେବ, ମୋଡ୍ ହେବ। ଏସ୍ ମୋଡ୍ = କେତେଟା କ'ଣ ଲେଖା ହେବ ଏଠି, 1 2 3 4 5, এটা ଲେଖା ହେବ 5। କେତେଟା ଉପାଦାନ ଅଛି, ଏସ୍ ସେଟ୍ରେ କେତେ ଗୋଟି ଉପାଦାନ ଅଛନ୍ତି, ସେଇ ଜିନିଷକୁ ସେଇଠି ଲେଖିଲେ, କେଉଁଠି ଲେଖିଲେ, ଏଠି ଲେଖିଲେ ଏକ ସେଟ୍ର ଏର ଉପାଦାନମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟାକୁ ମୋଡ୍ ଏ ଦ୍ୱାରା କିମ୍ବା କାର୍ଡିନାଲିଟି ଅଫ୍ ଏ ଦ୍ୱାରା ସୂଚାଯାଇଥାଏ। ସେଇ କଥା ମୁଁ କହିଲି। ଶୂନ୍ୟ ସେଟ୍, ଏମ୍ପ୍ଟି ଅର୍ ନଲ୍ ସେଟ୍। ଯଦି କୌଣସି ସେଟ୍ ଉପାଦାନ ବିହୀନ ତେବେ ସେହି ସେଟ୍କୁ ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ କୁହାଯାଏ। ଯେମିତି ଆମେ ଆଗରୁ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀରେ ଏକଥା ଜାଣିଛନ୍ତି, ଶୂନ୍ୟ ସେଟ୍କୁ ଫାଇ ବା ଦୁଇ ଗୋଟି କୁଟିଳ ବନ୍ଧନୀ ଦ୍ୱାରା ସୂଚିତ କରାଯାଏ, ଯେଉଁଥିରେ କିଛି ଲେଖାଯାଏ ନାହିଁ। ଠିକ୍। ଉପସେଟ୍ ବା ସବସେଟ୍ ଯାହାକୁ କୁହାଯାଏ। ଏ ଓ ବି ସେଟ୍ ଦ୍ୱୟ ମଧ୍ୟରେ ଯଦି ଏ ସେଟ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ଉପାଦାନ ବି ସେଟ୍ର ଉପାଦାନ ହୋଇଥାଏ, ତେବେ ଏକୁ ବି ସେଟ୍ର ଉପସେଟ୍ କୁହାଯାଏ। କ'ଣ କହିଲେ ଆଉ ଥରେ, ଏ ଓ ବି ସେଟ୍ ଦ୍ୱୟ ମଧ୍ୟରେ ଯଦି ଏ ସେଟ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ଉପାଦାନ ବି ସେଟ୍ର ଉପାଦାନ ହୋଇଥାଏ, ଏରେ ଯାହା ଅଛି ବିରେ ସେୟା ଥିବ, ତେବେ ଏହାକୁ ଏ ସବସେଟ୍ ବି ବା ଏ ଉପସେଟ୍ ବି ବୋଲିକିରି କୁହାଯାଏ। ସେମିତି ଓଲଟା କ'ଣ କୁହାଯିବ, ବି ସବସେଟ୍ ଏ ବି ବା ବି ସୁପରସେଟ୍ ଏ ଭାବେ ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶ କରାଯାଏ। ଏ ସବସେଟ୍ ବି ଅର୍ଥ ହେଉଛି x belongs to a, that implies x belongs to b। ମନେ ରଖ, ଫାଇ ଇଜ୍ ଏ ସବସେଟ୍ ଅଫ୍ ଏ। ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ ଯେକୌଣସି ସେଟ୍ର ଉପସେଟ୍ ଅଟେ। ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ ଯେକୌଣସି ସେଟ୍ର ଉପସେଟ୍ ଅଟେ। ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ ଯେକୌଣସି ସେଟ୍ର ଉପସେଟ୍ ଅଟେ, এটা ମନେ ରଖ ପିଲେ। ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ ଯେକୌଣସି ସେଟ୍ର ଉପସେଟ୍ ଏବଂ ଏ ସବସେଟ୍ ଏ ଯେକୌଣସି ସେଟ୍ ତା ନିଜର ଉପସେଟ୍ ଅଟେ। ମୁଁ ଯଦି କହିବି, ଆଉ ଥରେ ସେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ଟା ନେବି, s = 1 2 3 4 5, ଏଇ ସେଟ୍ଟାକୁ ଦେଖନ୍ତୁ, ଏଇ ସେଟ୍ଟା। ତ ଏସ୍ ନିଜେ ନିଜର ଗୋଟେ ସବସେଟ୍, ଏସ୍ ନିଜର ସବସେଟ୍, ଏସ୍ ନିଜର ଗୋଟେ ସବସେଟ୍ ବା ଉପସେଟ୍ ଅଟେ। ଠିକ୍। ଏଥିରୁ ଆମେ ଶିଖିଲେ ଫାଇ ସବୁ ସେଟ୍, ଶୂନ୍ୟ ସେଟ୍ ସବୁ ସେଟ୍ର ଗୋଟେ ଉପସେଟ୍, ପୁଣି ଯେକୌଣସି ସେଟ୍ ସେ ନିଜେ ତାର ଗୋଟେ ସବସେଟ୍ ବା ଉପସେଟ୍ ଅଟେ। ଦୁଇଟି ସେଟ୍ର ସମାନତା, ଦୁଇଟି ସେଟ୍ର ସମାନତା, ଇକ୍ୱାଲିଟି ଅଫ୍ ଟୁ ସେଟ୍ସ। ଏ ଓ ବି ସେଟ୍ ଦ୍ୱୟରେ ଏ ସବସେଟ୍ ବି ସବସେଟ୍ ଏ ହେଲେ ଏ ଓ ବି ସେଟ୍ ଦ୍ୱୟ ସମାନ, ଅର୍ଥାତ୍ ଏ = ବି ଅଟେ। କ'ଣ କହିଲେ ସେ ଦେଖନ୍ତୁ, ଏ ଓ ବି ସେଟ୍ ଦ୍ୱୟରେ ଏ ସବସେଟ୍ ବି ଓ ବି ସବସେଟ୍ ଏ ହେଲେ
ए ओ बी सेट द्वय समान अर्थात ए इज इक्वल टू बी आम गोटे एग्जांपल नेले बुझीजा कौन रख देखंतु मन रख जे 1 2 3 4 एठी भी 4 2 1 3 ए सेट द्वय एक ओ अभिन्न केवल कौन या भीतर फरक गोटे जिनस सिक्वेन्शियली 1 2 3 4 सजेकी लिखाई पुणी आ गोटे 4 2 1 3 सेकेंडटा मु कहूँ ये पूरा ठीक ठाक लिखाई 1 2 3 4 ये टे लिखार टे आग पछ हो कोटा सजा हो कोटा सजा है ए सेट द्वय एक ओ अभिन्न अर्थात वो एक ए सेटटा देखो ए सेटटा देखो एक एक 2 3 4 ए सेटटा कौन 1 2 3 4 सेट द्वय मध्य एक ओ अभिन्न गोटे से ये दुईथर एक लिखाईगला हाँ एटी 1 2 3 4 ठीक लिखाई एटी कौन लिखाई ए केस लिखा 4 2 1 3 माने क्रम अनुଯାयी ठीक लिखा है ना ठीक अर्थात उत्पाद गुड़िकर क्रम परिवर्तन कले किंबा अर्थात उत्पाद गुड़िकर क्रम परिवर्तन कले किंबा एक उपादान को अधिक थर लिखिले नूतन सेट सृष्टि हुए ना एक कथा मन रखु अर्थात उत्पाद गुड़िकर क्रम परिवर्तन कले आम जो एलिमेंट गुड़ा कथा कहते एलिमेंट से एलिमेंट गुड़ार जदि क्रम परिवर्तन कले आगटा पछ पछटा आग एपट सेपट करदे किंबा उपादान को एलिमेंट को आपण अधिक अधिक थर लेखिले नूतन सेट सृष्टि हुए नाही बुझिले ठीक सो ए इज इक्वल टू बी केमती हम ए इज इक्वल टू बी केमती हम से कथा से कहले दुईटी सेट्र समानता केमती हम मन करतु मु या ए नहीं गली ए सेट्टा को ए नहीं गली ए 1 2 3 4 ए नहीं गली बीटा मन कर एटा हला बी बी सेट एटा हला बी सेट एटा हला बी सेट एटा हला ए सेट तो ये दुईटा सेट भीतर किसी फरक अच्छी कि किछि नाही केवल यार क्रमानुजाई एक दिथर लिखाईगला कि ए सेटा को मुझे बी नहीं गल मत एटा 4 2 1 3 होगा चारिटा आग लिखाईगला दुईटा पर लिखाला कार किंतु गड़बड़ थाए ता माने नुह ए इज इक्वल टू बी हम ना ए इज इक्वल टू बी सब बड़े हम ए दुईटा सेट भितर किमिति इक्वालिटी अच्छी से जिनस को बुझाई से दी तीन टा उदाहरण देकी बुझेले ठीक आउ थे कहीदे दुईटी सेट्र समानता इक्वालिटी ऑफ टू सेट्स ए ओ बी सेट द्वय ए सबसेट बी वो बी सबसेट ए हेले ए बी सेट द्वय समान अर्थात ए इज इक्वल टू बी ठीक एबे आसे व्यापक सेट बा यूनिवर्सल सेट को मत लगुच बर्तमान सुधा समस्त प्राय सन्देह क्लीयर हो जाइथिबो सब बुझी सारी ठीक एटा प्रायतः अष्टम श्रेणीर पाठ बोली मु भावुची एबे पढ़िबा आमे व्यापक सेट आमे कौन से एक आलोचना कला बेले विभिन्न सेट और विभिन्न उपादान इत्यादि सह स्पर्श रे आसी थाउ उदाहरण स्वरूप मनकर आमर आलोचना गणित पुस्तक मान को नहीं करा जाउची एतरे बीजगणित और प्रयोग ज्यामिति और प्रयोग सरल गणित गणित सोपान त्रिकोणमिति परिचय इत्यादि अच्छी ओडिया भाषा लिखित समस्त गणित पुस्तक मान सेट एस इंग्राजी भाषा लिखित समस्त गणित पुस्तक मान सेट टी निया जाउ से कौन कहले आउ थोड़े कहीदे मु आमे कौन से एक आलोचना कला बेले विभिन्न सेट और विभिन्न उपादान इत्यादि सह स्पर्श रे आसी थाउ उदाहरण स्वरूप मनकर आमर आलोचना गणित पुस्तक मान को नहीं करा जाउछि एथिरे बीजगणित और प्रयोग ज्यामिति और प्रयोग सरल गणित गणित सोपान त्रिकोणमिति परिचय इत्यादि अच्छी ओडिया भाषा लिखित समस्त गणित पुस्तक मान सेट हम एस आ इंग्राजी भाषा लिखित समस्त गणित पुस्तक मान सेट हम टी एति बुझले आगु चलत यही आलोचना को भित्ति करी आम एक सेट कल्पना करवा या इ लेखिवा सूचाइबा जेपरिक जे कौन गणित पुस्तक इ रो एक उपादान हम एठार सरल बीज गणित बिलोंग्स टू इ एस सबसेट इ टी सबसेट इ इत्यादि एपरी सेट इ को व्यापक सेट कह जाए व्यापक सेट इ रो संज्ञा निम्न रे दियागला तो एस आउ टी टा कौन मु कहली एस टा होची जेते सब गणित पुस्तक अच्छी जोड़ा कि ओडिया भाषा रे लिखा जाइछि तार सेटा होची एस टी टा होची कौन जेते सब गणित पुस्तक अच्छी तार इंग्लिश भाषा रे लिखा तो तार सेटा होची टी तो एस आउ टी उभय
कार उपसेट ଇ ର ଉପसेट ଆମେ ଗୋଟେ ପରିକଳ୍ପନା କଲେ ସେଇ କଥା କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଏଇ ଆଲୋଚନାକୁ ଭିତ୍ତି କରି ଆମେ ଏକ ସେଟ୍ କଳ୍ପନା କରିବା ଓ ଏହାକୁ ଇ ଲେଖି ସୂଚାଇବା ଏହାକୁ ଇ ଲେଖି ସୂଚାଇବା ଯେପରିକି ଯେକୌଣସି ଗଣିତ ପୁସ୍ତକ ଇର ଏକ ଉପାଦାନ ହେବ ସେ ସବୁଯାକ ଏସ୍ ସେଟ୍ର ହେଉ କି ଟି ସେଟ୍ର ହେଉ ସବୁଯାକ ଗଣିତ ପୁସ୍ତକ କାର ଉପାଦାନ ହେବ ଇର ଉପାଦାନ ହେବ। ସୋ ଏସ୍ ସବସେଟ୍ ଇ ଟି ସବସେଟ୍ ଇ ହେଲେ ଏପରି ସେଟ୍ ଇ କୁ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ କୁହାଯାଏ। ବ୍ୟାପକ ସେଟ୍ର ସଂଜ୍ଞା ନିମ୍ନରେ ଦିଆଗଲା କ'ଣ ସେଟା ସଂଜ୍ଞା ଆମର ଆଲୋଚନାରେ ପରିସର ମଧ୍ୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ସେଟ୍ ଯଦି କୌଣସି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପସେଟ୍ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ବସ୍ତୁ କିମ୍ବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପାଦାନ ହୁଏ ତେବେ ସେହି ସେଟ୍କୁ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ବା ୟୁନିଭର୍ସାଲ ସେଟ୍ କୁହାଯାଏ। କ'ଣ କହିଲା ଏଇଥିରୁ ଆପଣମାନେ ଧରି ନେଇଥିବେ ମୁଁ ଯେତିକି ଆପଣଙ୍କୁ ଉଦାହରଣ ଧରେଇଲି ଆମର ଆଲୋଚନାର ପରିସର ମଧ୍ୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ସେଟ୍ ଯଦି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପସେଟ୍ ହୁଏ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ବସ୍ତୁ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପାଦାନ ହୁଏ ତେବେ ସେଇ ସେଟ୍କୁ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ବା ୟୁନିଭର୍ସାଲ ସେଟ୍ କୁହାଯାଏ। ତେବେ ଦେଖନ୍ତୁ ସେଟ୍ ଏସ୍ ଆଉ ସେଟ୍ ଟି ଏ ଦୁଇଟା ଯାକ ଇର ଉପସେଟ୍ ହେଲେ ବୋଲି ଆମେ ଧରିନେଲେ ଇଟା କ'ଣ କି ଇଟା ହେଉଛି ସବୁଯାକ ଯେପରି ଆମେ ଯେତିକି ଆଲୋଚନା କଲେ ଯେ ଏସ୍ଟା ହେଉଛି ଓଡ଼ିଆ ଗଣିତ ବହିମାନଙ୍କର ସେଟ୍ ଟିଟା ହେଉଛି ଇଂଲିଶ ଗଣିତ ବହିମାନଙ୍କର ସେଟ୍ ଇଂଲିଶ ଭାଷାରେ ଲିଖିତ ଗଣିତ ବହିମାନଙ୍କର ସେଟ୍ ତେବେ ସେ ଏସ୍ ଆଉ ଟି ଏ ଦୁଇଟା ଯାକ ଇର ଉପସେଟ୍ ବୋଲି ଆମେ କଳ୍ପନା କଲେ ପରିକଳ୍ପନା କଲେ। ସୋ ଇଟା କ'ଣ ଇଟା ହେଉଛି ୟୁନିଭର୍ସାଲ ସେଟ୍ ଅର୍ଥାତ୍ ଏସ୍ ଆଉ ଟି ଏ ଦୁଇଟା ଯାକ ସେଟ୍ ଆମ ଇର ଇ ସେଟ୍ର ଉପସେଟ୍ ଅଟନ୍ତି ଠିକ୍ ତେଣୁ ଇ ସେଟ୍ଟାକୁ ଆମେ କହିବା ୟୁନିଭର୍ସାଲ ସେଟ୍। ତେଣୁ ସେ ସଂଜ୍ଞା ଦେଲେ ଆମର ଆଲୋଚନାର ପରିସର ମଧ୍ୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ସେଟ୍ ଯଦି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପସେଟ୍ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ବସ୍ତୁ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପାଦାନ ହୁଏ ଆଉ ଥରେ ବୁଝେଇ ଦେଉଛି ଯେକୌଣସି ସେଟ୍ ହୁଅନ୍ତୁ ଯଦି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପସେଟ୍ ଅଟନ୍ତି କିମ୍ବା ଯେକୌଣସି ବସ୍ତୁ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସେଟ୍ ଇର ଉପାଦାନ ହୁଏ ଯେକୌଣସି ବସ୍ତୁ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ସେଟ୍ ଯଦି ଇର ଉପସେଟ୍ ହେବ କି ନହେଲେ ଇର ଉପାଦାନ ହେବ ତେବେ ସେଇ ସେଟ୍କୁ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ବା ୟୁନିଭର୍ସାଲ ସେଟ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ସମ୍ଭବତଃ ଆପଣମାନେ ବୁଝି ଯାଇଥିବେ। ଚାଲନ୍ତୁ ଆଗକୁ ଯିବା ଦ୍ରଷ୍ଟବ୍ୟ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ଦେଲା ଏଠାରେ ଉଲ୍ଲେଖଯୋଗ୍ୟ ଯେ ସାଧାରଣତଃ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ଇକୁ ଭେନ୍ ଚିତ୍ରରେ ଆୟତ ଚିତ୍ର ଦ୍ୱାରା ଓ ଏହାର ଉପସେଟ୍ ମାନଙ୍କୁ ଆବଦ୍ଧ ଚିତ୍ର ଦ୍ୱାରା ଦର୍ଶାଯାଏ। ଏଇଟା ହେଲା ଇ ସେଟ୍ ଏଇଟା ହେଲା ଇ ସେଟ୍ ଏଇ ବକ୍ସଟା ହେଲା ଇ ସେଟ୍ ଆମର ଇ ସେଟ୍ ବୁଝିଲେ। ମନେକର n ଇଜୁକାଲ୍ ଟୁ ଗଣନ ସଂଖ୍ୟା ମାନଙ୍କର ସେଟ୍ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି n ନ୍ୟାଚୁରାଲ ନମ୍ବର n ହେଉଛି ଗଣନ ସଂଖ୍ୟା ମାନଙ୍କର ସେଟ୍ ବା w ସମ୍ପ୍ରସାରିତ ସ୍ୱାଭାବିକ ସଂଖ୍ୟା ସେଟ୍ z ହେଉଛି ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ସେଟ୍ s is equal to 1/n such that n belongs to n not equal to 1 ଏଠାରେ ଆମେ ପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ସେଟ୍ Qକୁ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ଇ ଭାବରେ ନେଇପାରିବା। ତ ଆମେ ସଂଖ୍ୟା ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି ସଂଖ୍ୟା ବିଷୟରେ ଯେଉଁ ପିଲାମାନଙ୍କର ଧାରଣା ନାହିଁ ମୁଁ ଆଉ ତାଙ୍କୁ କେମିତି ବୁଝେଇବି ଆମର ସବୁ ସଂଖ୍ୟା n କି ଗୋଟେ ସେଟ୍ ଅଛି ଗଣନ ସଂଖ୍ୟାମାନଙ୍କୁ n ରିପ୍ରେଜେଣ୍ଟ କରେ n ହିସାବରେ ଲେଖାଯାଏ n is equal to 0 1 2 3 ପୁଣି w ଲେଖା ସମ୍ପ୍ରସାରିତ ସ୍ୱାଭାବିକ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ zକୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ sକୁ ଆମେ ପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ବା ସେ Q ସେଟ୍କୁ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ହିସାବରେ ଆମେ ନେଇପାରିବା ଏମିତି ସଂଖ୍ୟା ସବୁକୁ ନେଇକି ସେ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲ୍ ବତେଇଲେ। ତ ମୁଁ କହିବି nଟା w ଭିତରେ ଅଛି wଟା ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ଭିତରେ ଅଛି ପୁଣି sଟା କା ଭିତରେ ଅଛି sଟା nକୁ ଲାଗିକି ଅଛି ସୋ କାରଣ Q ହେଉଛି ଏଠି ପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ବା ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ବୋଲି ଆମେ କହିପାରିବା। এই ସଂଖ୍ୟା ବିଷୟରେ ଯେଉଁମାନଙ୍କର ଟିକେ ବି ଧାରଣା ଅଛି ସେମାନେ ଏ ସେଟ୍ଟା କ'ଣ ଏ ସେଟ୍ ଦ୍ୱାରା ବ୍ୟାପକ ସେଟ୍କୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଏ ସଂଖ୍ୟାର ଉଦାହରଣ ସେ ନେଇଛନ୍ତି ଯେ n ସଂଖ୍ୟା w ସଂଖ୍ୟା z ସଂଖ୍ୟା s ସଂଖ୍ୟା q ସଂଖ୍ୟା ବା ପରିମେୟ ସଂଖ୍ୟା ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟା ଗଣନ ସଂଖ୍ୟା ସ୍ୱାଭାବିକ ସଂଖ୍ୟା ଏ ସବୁ ସଂଖ୍ୟାକୁ ନେଇକରି ସେ ବୁଝେଇଛନ୍ତି ଯେ କେମିତି ଆମେ ବ୍ୟାପକ ସେଟ୍ ଇକୁ ବୁଝିପାରିବା ଠିକ୍। ତ
तो संख्या विषय जदि किसी भी पिलांकर टिके भी धारणा अच्छी ताले से व्यापक सेट को बुझार किसी असुविधा हम ना संभवतः आम बुझीगले व्यापक सेटटा कौन अटे। बर्तमान चलतु पढ़ियो सेट प्रक्रिया। ए विषय किसी सन्देह थिला लगुच कि मनकर एन इज इक्वल टू गणन संख्या मानकर सेट ये जो सेट गुड़ा से देले वृत्त करी ए विषय तो आपण मैंने जानते आम वेन डायग्राम विषय ऑलरेडी जानी सारी। तो कौ सेट काठू केते बड़ एमती एग्जांपल बतैकि से तो लास्ट को क्यू संख्या क्यू बा परिमेय संख्या को व्यापक सेट हिसाब से नहीं माने परिमेय संख्या भितर को संख्या अच्छी पूर्ण संख्या भी अच्छी स्वाभाविक संख्या अच्छी गणन संख्या अच्छी आउ अन्य संख्या भी अच्छी ए सब भग्नांश संख्या सब ए सब जिनस क्यू कि परिमेय संख्या भितर अच्छी सो परिमेय संख्या क्यूटा को से यूनिवर्सल सेट बोलिक एग्जांपल गोटे द्रष्टव्य उदाहरण हिसाब से ये रिप्रेजेंट करता। ठीक चलते सेट प्रक्रिया दुईटी सेट ए और बी को नहीं दुई तीन गोटी प्रक्रिया जोता संजोग यूनियन छेद इंटरसेक्शन अंतर डिफरेंस घटी था एमाने प्रत्येक गोटे गोटे द्वैत प्रक्रिया बाइनरी ऑपरेशन करि थांते। ठीक मन रख सेट मानक मध्य एमानकु नहीं जो बीजगणितर सृष्टि ताकू बुलियन बीजगणित बा अलजेब्रा कहा जाए। प्रख्यात इंग्रेज गणितज्ञ तर्कशास्त्रविद जॉर्ज बुले 1815 रु 1866 मसीह यही क्षेत्र को विशेष अवदान थोर यही बीजगणित नाम नामित ये जो संजोग इंटरसेक्शन डिफरेंस आम जो सेट प्रक्रिया मध्य कर बुलियन अलजेब्रा कह जाए या तर्कशास्त्रविद जॉर्ज बुले ये जिनस को आमको शिखई आमको गणित दुनिया को देकी जाइछन से शिखई से थ्योरी देकी जाइछन तेणु ताकू कह जाए बुलियन अलजेब्रा कौन नाटा जॉर्ज बुले। ठीक तो प्रथमे संजोग यूनियन विषय पढ़ा तो यूनियन इंटरसेक्शन आ डिफरेंस ए विषय अल्प किसी धारणा आम अष्टम श्रेणी भी पाई जोटा आम ऑलरेडी यार पूर्वर वीडियो मानक अपलोड कर सारी से भी आप देखिए किंतु जेहेतु सेट पाठ चलती अष्टम नवम दशम बोध सेट ना अष्टम नवम सेट अच्छे तो सेट सिक्वेन्शियली सारापर पुणी आम वास्तव संख्या परिमेय संख्या पॉलिनोमियल ये सब जिन धीरे धीरे अष्टम नवम सिक्वेन्शियली पढ़ी आम जा ताकि आमर सब डाउट क्लीयर होकर बुझे गोटे सुविधा हे। ठीक ए ओ बी सेट दुए थी समस्त उपादान गुड़ी को नहीं गठित सेट को ए ओ बी रो संजोग कह जाए या ए यूनियन बी द्वारा सूचित हुए या को बेसी रिपीट मु करी ना यार वीडियो आम ऑलरेडी पकई सारी अष्टम श्रेणी गणित माने अष्टम चैनल आम पकई सारी। ठीक ए यूनियन बी इज इक्वल टू एक्स सच दैट एक्स बिलोंग्स टू ए एक्स बिलोंग्स टू बी। ए ओ बी सेट द्वारा संजोग ए यूनियन बी सेट को समांतर रेखा द्वारा सूचित करा जाइछि एटा ए यूनियन बी रो वेन डायग्राम। ठीक ए यूनियन बी रो वेन डायग्राम एटारे एक्स बिलोंग्स टू ए अबा एक्स बिलोंग्स टू बी अर्थ होउछि एक्स उपादान टी ए रे किबा बी रे किबा उभय रे रही पारे। ठीक चलंतु उदाहरण 2 दलासी उदाहरण 2 ए इज इक्वल टू ए बी सी बी इज इक्वल टू डी एफ जी हेले ए यूनियन बी कौन हम ए बी सी डी ई एफ जी। ठीक आ कि बुझेबा दरकार ना मुझे मुझे जदि गोटे जिनस गोटे सेट्रे दी थर ए लेखाला कि दी थर बी लेखाला इधर थरे मात्र लेखा हम ए यूनियन बी रे थरे मात्र लेखा हम। ठीक ए दुटा सेट को से मिसेक लिखिदेले ए बी सी डी ई एफ जी को सिक्वेन्शियल सजेगी ए बी सी डी ई एफ जी एच जी जाए लिखिदेले। उदाहरण 3 देखु ए इज इक्वल टू 1 2 3 4 बी इज इक्वल टू 2 4 6 8 हेले ए यूनियन बी कौन हम 1 2 3 4 यूनियन 2 4 6 8 हेले 2टा ये भी अच्छी 2टा से भी अच्छी दी थर आप लिखे थरे मात्र लिखे 1 2 3 4 6 8 बुझे ए ओ बी सेट द्वारा समस्त उपादान को नहीं ए यूनियन बी सेट गठित है। उदाहरण 4 पुणी ए इज इक्वल टू पी क्यू आर बी इज इक्वल टू पी क्यू आर एस हेले ए यूनियन बी कौन हम पी क्यू आर यूनियन पी क्यू आर एस पी क्यू आर एठी भी अच्छी पी क्यू आर एठी भी अच्छी तो केवल पी क्यू आर एस दी थर लिखिए केवल थरुटे लिखिकी एस लिखिए कथा मुझे ऑलरेडी यार पूर्व वीडियो मानक अष्टम श्रेणी सेट थ्योरी पढ़ेला बेलू ही मुझे बुझे सारी आपण मैंने से वीडियो क्लिक कर देखी पारे।
ମୁଁ ଆଉ ସେଟା ରିପିଟ୍ କରୁନି। ସଂଯୋଗ ସମ୍ବନ୍ଧୀୟ କେତେଗୋଟି ତଥ୍ୟ କେତେଗୋଟି ନିୟମ ସେ ଦେଲେ କ'ଣ ଏ ସବସେଟ୍ ବି ହେଲେ ଏ ସବସେଟ୍ ବି ହେଲେ ए सबसेट बी हेले ए यूनियन बी इज इक्वल टू बी हम कौन है ए सबसेट बी हेले दीटा सेट भीतर बड़ सेटा किए बीटा हूँ बड़ सेट ए तार उपसेट हम तो ए दीटा सेट यूनियन हेले सब बड़ सेटा कौन आसो जो जहाँ आसो से कौ सेट आसो बी सेटा का ही आसो बुझीपार ना मन कर मुझे कह एग्जांपल ये देली ए इज इक्वल टू पी क्यू आर बी इज इक्वल टू पी क्यू आर एस कौटी अधिक उपादान अच्छी मुझे कह बी रे अधिक उपादान अच्छी एलिमेंट जोटा अच्छी पी क्यू आर एस तो ए आ बी भितर जदि आम यूनियन करवा को सेटा आसो पी क्यू आर एस आसो तो पी क्यू आर एस टा कौन बी सेटा ठीक सो ए सबसेट बी हेले ए यूनियन बी इज इक्वल टू बी हम बुझल पिले पुनः बी सबसेट ए हेले पुनः बी सबसेट ए हेले ए यूनियन बी इज इक्वल टू ए तार उल्टाटा आ कौन जदि बी सबसेट ए है ए सबसेट बी है कि बी सबसेट ए है जदि ए सेटा बड़ है यार उल्टा कथा जदि आम बीटा को ए नहीं जा एटा को बी नहीं जा बीटा को ए नहीं जा एटा को बी नहीं जा ताले ए यूनियन बी इज इक्वल टू ए हम बुझले पिले जेकोसी सेट ए सहित ए रो संजोग ए अटे जेकोसी सेट जदि ए हम से ए सहित ए रो संजोग कले आ कौन हम किंतु गणित ठीक उल्टा एक को एक मिसिले आप दुई पाइबे दुई रे दुई मिसिले आप चार पाइबे किंतु सेट्रे ठीक उल्टा हो ए रे ए मिसिले ए ही रहिबो जिमती मुझे कहबी ये ए इज इक्वल टू पी क्यू आर आउ थे ए इज इक्वल टू पी क्यू आर दीटा जाक पी क्यू आर एड कले कौन दिथर पी दिथर क्यू दिथर आर लिखिदेवे कि ना यूनियन कले किंतु केवल ए इज इक्वल टू पी क्यू आर ही रहिबो पी क्यू आर ठीक सो कौन लिखिले सी ए यूनियन ए इज इक्वल टू ए हम ए यूनियन ए इज इक्वल टू ए हम ठीक शून्य सेट फाई रे कौन सी उपादान नथिवरु जेकोसी सेट ए सहित यार संजोग ए अटे अर्थात ए यूनियन फाई इज इक्वल टू ए इरा बुझे कहवा दरकार नहीं शून्य सहित एक मिसिले एक शून्य सहित एक मिसिले एक शून्य सहित दुई मिसिले दुई बुझीपार ना तो फाई शून्य सेट सहित जेकोसी सेट मिसिले आम से ए सेट ही पाइबा ए यूनियन बी सेट टी ए और बी सेट द्वयर समस्त उपादान गुड़ी को नहीं गठित तेणु ए रो समस्त उपादान को ए यूनियन बी रे रहिबे तथा बी रो समस्त उपादान ए यूनियन बी रे रहिबे अर्थात ए सबसेट ए यूनियन बी सबसेट ए यूनियन बी आउ थे कौन दला सी आउ थे बुझु शुण ए यूनियन बी सेट टी ए और बी सेट द्वयर समस्त उपादान मान को नहीं गठित मु कौन कहली ए यूनियन बी जदि कहिबे ए यूनियन बी सेट टी ए और बी सेट द्वारा समस्त उपादान मान को नहीं गठित किमिति हला देखो मु बुझाऊँ ये कौन है एटी है ए इज इक्वल टू पी क्यू आर बी इज इक्वल टू पी क्यू आर एस तो ए यूनियन बी है पी क्यू आर एस ए रो आ बी रो समस्त उपादान मान को नहीं गठित है पी क्यू आर एस जोटा कहला ए यूनियन बी ठीक आउ थे कहूँ बोर हूँ बुझा दरकार जिनसा सो ए यूनियन बी सेट टी ए ओ बी सेट द्वयर समस्त उपादान मान को नहीं गठित तेणु ए रो समस्त उपादान ए यूनियन बी रे एवं बी रो समस्त उपादान ए यूनियन बी रे रहिबे अर्थात कौन है ए सबसेट ए यूनियन बी सबसेट ए यूनियन बी कौन कहले ए सबसेट ए यूनियन बी सबसेट ए यूनियन बी यही कथा से कहले बुझले जदि ए यूनियन बी सेट टी ए ओ बी सेट द्वयर समस्त उपादान मान को नहीं गठित तेणु ए रो समस्त उपादान ए यूनियन बी रे रहिबे तथा बी रो समस्त उपादान ए यूनियन बी रे रहिबे अर्थात ए सबसेट ए यूनियन बी सबसेट ए यूनियन बी हम अर्थात ए यूनियन बी टा ए रो गोटे ए रो सुपरसेट हम आउ एटा सबसेट हम एटा सबसेट ऑफ ए यूनियन बी सबसेट ऑफ ए यूनियन बी सो उल्टा लिखिपर कौन ए यूनियन बी इज इक्वल टू सुपरसेट ऑफ ए सुपरसेट ऑफ बी
ঠিক ସଂଯୋଗର ନିୟମ ଏଟା ଖାଲି ସଂଯୋଗ ସମ୍ବନ୍ଧୀୟ କେତୋଟି ତଥ୍ୟ ପଢ଼ିଲେ ଏବେ ସଂଯୋଗର ନିୟମ ପଢ଼ିବା ଠିକ୍। ଆଜି ସଂଯୋଗ ସାରିଦେବା ତାପରେ ଆମେ ଛେଦକୁ ଯିବା ଆଉ କ'ଣ ଆଜି ସଂଯୋଗ ଯାଏ ସାରିଦେବା ସଂଯୋଗଟା ସାରିଦେବା। ସଂଯୋଗ କ୍ରମ ବିନିମୟ ଅଟେ ଅର୍ଥାତ୍ ଏ ଓ ବିର ସଂଯୋଗ ବି ଓ ଏର ସଂଯୋଗ ଏକା ସେଟ୍ ମିଳେ। ସୁତରାଂ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ଏନ୍ ଏ ଭିତରେ କିଛି ଫରକ ନାହିଁ। ସଂଯୋଗ ହେଇଛି ବୋଲି କ୍ରମ ବିନିମୟ ନିୟମ। କ୍ରମ ବିନିମୟ କ'ଣ ପିଲାଙ୍କ ଭିତରେ କିଛିଟା ଧାରଣା ଥିବ ବୋଲି ମୋର ଆଶା। ଏ ଓ ବିର ସଂଯୋଗ ବି ଏର ସଂଯୋଗ ଏକା ସେଟ୍ ମିଳେ। ସୁତରାଂ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି କି ବି ୟୁନିୟନ୍ ଏ ସେଥିରେ କିଛି ଫରକ ନାହିଁ। ପୁଣି ଆଉ ସବୁ ଉଦାହରଣକୁ ମୁଁ ଯାଉନି। ସଂଯୋଗ ପ୍ରକ୍ରିୟାଟି ସହଯୋଗୀ ଅର୍ଥାତ୍ ଏ ବି ସି ଯେକୌଣସି ସେଟ୍ ହୋଇଥିଲେ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ଇଏ ଭିତରେ ସଂଯୋଗ ସହଯୋଗୀ ପ୍ରକ୍ରିୟା ଅର୍ଥାତ୍ ସହଯୋଗୀ ମଧ୍ୟ ହେଇଥାଏ। ଏ ସହଯୋଗୀ ନିୟମ ମୁଁ ଆଉ ବୁଝୁନି ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଠିକ୍। ଉଦାହରଣ ସେ ଦେଲେ ଏ ନିୟମ ସହିତ ଉଦାହରଣ ମଧ୍ୟ ଦେଲେ। ଏ ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 1 2 3 ବି ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 3 4 5 6 3ଟା ବିରେ ବି ଅଛି 3ଟା ଏରେ ବି ଅଛି। ଏଟା ଛୁଆ ସାନ ସେଟ୍ ବିଟା ବଡ଼ ସେଟ୍। ସି ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଦେଲା 6 7 8 ହେଲେ ଏସ୍ ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି। ଆଗ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ବାହାର କରିବା ପୁଣି ସେଥିରେ ୟୁନିୟନ୍ ସି ବାହାର କରିବା। ଟି ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ସେଟ୍ ଗୁଡ଼ିକ ନିର୍ଣ୍ଣୟ କରି ଦର୍ଶାଅ ଯେ ଏସ୍ ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଟି। ଠିକ୍ ଏସ୍ ଆଉ ଟି ଯେ ଏକା ଏଟା ଦର୍ଶା କେମିତି ହେବ ଦେଖିବା। ପ୍ରଥମେ ଆମେ ବାହାର କରିବା ଏ ୟୁନିୟନ୍ ବି। ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ହେଲେ କ'ଣ ହେବ 1 2 3 ଇଏ 4 5 6 ତ ଆମେ 1ରୁ 6 ଯାଏ ଲେଖିଦେବା କଥା କ'ଣ ମାନବରେ ସରିଲା 1ରୁ 6 ଯାଏ ଲେଖିଦେଲେ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ବାହାରିଗଲା। ସେଥିରେ ପୁଣି ୟୁନିୟନ୍ ସି ମିଶିବ ସିଟା କେତେ 6 7 8 ହେଲା ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ବାହାରିଗଲା। ୟୁନିୟନ୍ ସି କରିଦେଲେ ଆମେ 1 2 3 4 5 6 ୟୁନିୟନ୍ 6 7 8 6 ଏଇଠି ବି ଅଛି 6 ଏଇଠି ବି ଅଛି 6କୁ ଥରେ ମାତ୍ର ଲେଖିବା ଏଇଟା ମିଳିଗଲା ଆମକୁ 1 2 3 4 5 6 7 8 ଏଇଟା କ'ଣ ବାହାରିଗଲା ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ବନ୍ଧନୀ ୟୁନିୟନ୍ ସି। ଠିକ୍ ସରିଲା କାମ। ଟିର ଦେଖିବା ଟିର କ'ଣ ଦେଲା ନିୟମ ଟିରେ ବି ସେଇ ଦେଲା ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି। ପ୍ରଥମେ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ବାହାର କରିଦେବା ତାପରେ ଏ ୟୁନିୟନ୍ ଆମେ ମିଶାଇବା। ପ୍ରଥମେ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ଦେବା ବି ୟୁନିୟନ୍ କେତେ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ବିଟା ଆମର ଦେଲା କେତେ କୁଆଡ଼େ ବିଟା ହେଉଛି 3 4 5 6 3 4 5 6 ସିଟା ହେଉଛି 6 7 8 ମାନେ 6ଟା ଏଇଠି ବି ଅଛି ଏଇଠି ବି ଅଛି ଥରେ ଲେଖା ହେବ 3ରୁ 8 ଜାଗା ଆମେ ସିଧା ଲେଖିଦେଲେ କାମ ସରିଲା ବି ୟୁନିୟନ୍ ସି ବାହାରିଯିବ ନାଇଁ କି। ବି ୟୁନିୟନ୍ ସିଟା ଲେଖିବା ଆମେ କେତେ 3 4 5 6 6 7 8 ଥରଟେ 6 ଲେଖିବା ମୁଁ କହିଛି ଆଉ ଥରେ ତ 3 4 5 6 7 8 ସରିଲା ବି ୟୁନିୟନ୍ ସି ବାହାରିଗଲା। ୟୁନିୟନ୍ ସି କରିବା ୟୁନିୟନ୍ ଏ କରିବା ନାଇଁ କି ୟୁନିୟନ୍ ଆଉ ଥରେ ଇଏ ବୁଝିପାରିଲେନି ଏ ୟୁନିୟନ୍ ସହିତ ମିଶାଇବା ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ବାହାରି ଯାଇଛି ଆମର 6 7 3ରୁ 8 ଯେ ସଂଖ୍ୟା 3ରୁ 8 ଯେ ସଂଖ୍ୟା ବାହାରି ଯାଇଛି ଏ ୟୁନିୟନ୍ ସେଥିରେ ମିଶାଇଦେବା ଏଇଟା ଛୋଟ ସେଟ୍ଟା 1 2 3 ଏଇଠି 3 ଅଛି ଏଇଠି ବି 3 ଅଛି। ଆମେ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ଯାହା ବାହାର କରୁଛନ୍ତି ସେଥିରେ ବି 3 ଉପାଦାନଟା ଅଛି ପୁଣି ଏ ସେଟ୍ରେ ବି 3 ଉପାଦାନଟା ଅଛି 1 2 3 ଅଛି ତ 3କୁ ଥରେ ଲେଖିବା 1 2 3 4 5 6 7 8 କ୍ରମାନୁସାରେ 1ରୁ 8 ଯାଏ ଲେଖିଦେଲେ ଟି ସେଟ୍ଟା ବାହାରିଗଲା। ଅତଏବ ଏସ୍ ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଟି କିମ୍ବା ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ ଏ ୟୁନିୟନ୍ ବି ୟୁନିୟନ୍ ସି ପ୍ରମାଣିତ। ଠିକ୍ ବୁଝିଗଲେ ପିଲେ ଅର୍ଥାତ୍ କ'ଣ କହିଲା ସେ ସଂଯୋଗ ପ୍ରକ୍ରିୟାଟି ସହଯୋଗୀ ଅଟେ କ'ଣ ଅଟେ ସହଯୋଗୀ ଅର୍ଥାତ୍ ଏ ବି ସି ଯେକୌଣସି ସେଟ୍ ହୋଇଥିଲେ ଏ ସହଯୋଗୀ ବୋଲି ପ୍ରମାଣିତ ହେଲା। ଆକୁ ତା ସହିତ ମିଶା କି ତାକୁ ଆ ସହିତ ମିଶା ସେ ଏକା ଜିନିଷ ବାହାରିବ। ଆଜି ପାଇଁ ସମ୍ଭବତଃ ସଂଯୋଗ ଥାଉ ପୁଣି ଆମେ ନେକ୍ସଟ ଏପିସୋଡ଼ରେ ଛେଦ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା ଛେଦ ବା ଇଣ୍ଟରସେକ୍ସନ୍ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା ପୁଣି ଇଣ୍ଟରସେକ୍ସନ୍ ବିଷୟରେ ସବୁ ସାରିଦେଲା ପରେ ସମ୍ଭବତଃ ଆମେ ଇଣ୍ଟରସେକ୍ସନ୍ କେତେ ତାପରେ ବଣ୍ଟନ ନିୟମ ତ ଆମେ ଘଣ୍ଟା ଚକଟା କରିବାନି ତାକି ଗୋଟେ ସାରିବା ଆଜି ୟୁନିୟନ୍ ଥାଉ ପୁଣି କେତେବେଳେ ପୁଣି ଆଉ ଆମେ
ଛେଦ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। ଏତି ସହିତ ରହୁଛି, ନମସ୍କାର ରହିଲି। ଯାହା ଡାଉଟ୍ ବି ରହୁଛି ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସ ଯାଇକି ମୋତେ ଲେଖନ୍ତୁ, ତାକି ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କ ଡାଉଟ୍ କ୍ଲିୟର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଯାହା ବି ଭୁଲ ଭାଲ ବି ରହିଯାଉଛି ସେଟା ବି କୁହନ୍ତୁ। ସମସ୍ତେ ସବୁ ଜିନିଷ ଜାଣିନଥାଉଛନ୍ତି, ତାପରେ ସମସ୍ତଙ୍କ ଟଚ୍ ବି ନଥାଏ। ଏଇଟା ତ ଅଷ୍ଟମ ନବମ ଶ୍ରେଣୀ ପାଠ ଗୁଡ଼ା, ଏଇଟା ଆମେ ପଢ଼ିଥିଲୁ 8-10 ବର୍ଷ ତଳେ। ତେଣୁ ତ ଭୁଲ ଭାଲ ହେଇଯାଏ, କେତେବେଳେ କୋଉଟା ଭୁଲି ବି ଯାଉ। ତ ସେସବୁ ଜିନିଷ ଆମର ମନେ ରହନି। ଆପଣମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କର ସହଯୋଗରେ ଆମେ ଶିଖିବା ତୁମଠୁ, ତୁମେ ଶିଖିବା ଆମଠୁ, ଏମିତି ପରସ୍ପର ଆଳାପ ଆଲୋଚନା ମାଧ୍ୟମରେ ହଉ, ତାକି ଆମକୁ ସବୁ ଜିନିଷ ଶିଖିବାକୁ ସୁବିଧା ହେବ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।